भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के शहंशाह रवि किशन के जोड़ी वाला फिल्म, जी हाँ भैया, फिल्म के नाम बा मेरा भारत महान। जी हाँ भैया, आप सबके बता दी मेरा भारत महान जौना फिल्म के कल मुहूर्त भइल और आप सबके बता दी ये फिल्म के शूटिंग भी चालू हो गई बेटा। और खास तौर पे सबसे पहले आप सबको बता दी ये फिल्म में स्टार कास्ट के बात है। जी हाँ भैया, पवन सिंह, रवि किशन, अंजना सिंह, मणि भट्टाचार्य, गरिमा परिहर और आप सबके बता दी ये फिल्म में म्यूजिक डायरेक्टर बने आदित्य देव और छोटे बाबा। और ये फिल्म के प्रोड्यूसर बने सत्यजीत राय और विपुल राय और ये फिल्म के डायरेक्टर और डीओपी बने देवेंद्र तिवारी जी। और आप सबको बता दी ये फिल्म में एक्शन के दी जी हाँ भैया रॉकी राजेश। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन फिल्म जौन की एक देशभक्ति फिल्म जौना में रवि किशन एक पुलिस के किरदार में नजर आई है। और आप सबको बता दी बहुत ही बड़ा देशभक्ति फिल्म बाटे जौना के भैया शूटिंग भी चालू हो गई बाटे। और साफ तौर पे बता दी भैया कल मुहूर्त भइल त एक मुहूर्त होला त एक लुक भी जारी कइल जाला। जी हाँ भैया, वही लुक के पोस्टर लगा के ओकरा बाद मुहूर्त कइल जाला। जी हाँ भैया, कल जौन मुहूर्त भइल जौन पोस्टर पर जी हाँ भैया एक तरह से कह सकेले इससे पहले के फर्स्ट लुक जौन जारी भइल बाटे। जी हाँ भैया, डिस्प्ले पे देख सकते हैं ई फर्स्ट लुक है फिल्म के। और आप सबके बता दी यही तरह के किरदार में ये दोनों स्टार नजर आइलो। और साफ तौर पे बता दी बहुत ही बेहतरीन फिल्म बाटे जौन फिल्म के शूटिंग अभी लगातार चले वाला बाटे। और शूटिंग कंप्लीट होने के बाद ये फिल्म के पोस्ट प्रोडक्शन के भी काम है। तो अभी फिलहाल शूटिंग चालू हो गई बाटे। बहुत ही बेहतरीन और बहुत बड़ी बजट के फिल्म बाटे। जी हाँ भैया, आप सब समझ सकते नहीं रवि किशन, पवन सिंह जब इतना बड़ा स्टार कास्ट के फिल्म में बढ़ लो तो काफी बड़ी बजट के फिल्म आवे वाला बाटे। और एक्शन भी मूवी फुल देशभक्ति फिल्म बाटे। अभी फिलहाल इतने कहम कि फिल्म की फर्स्ट लुक आप सब देखबे करिए। तो जी हाँ भैया, अब आप सब बताइए जब ये फिल्म आई बन के तैयार हो जाए ओकरा बाद कितना ज्यादा धूम मचाई और आप सबके ई रिपोर्ट कैसा लागल, लुक कैसा लागल ई फिल्म के जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।